ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग संगीता यादव के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। बीजापुर अउ दंतेवाड़ा जिला म बीते 3 दिन ले सरलग होवत बरसा सेती नदी नाला उफान म हे, जेखर ले बीजापुर जगदलपुर के बीच सड़क संपर्क टूट गे हे। हर घर तिरंगा अभियान ल लेके प्रदेश म तैयारी जोर शोर ले चलत हे। एखर तहत कतकोन जगह म जागरूकता रैली निकाले गीस। अउ आदिवासी विश्व दिवस के मौका म राजधानी रायपुर म 2 दिवसीय पारंपरिक खेल मड़ई के आयोजन के संग 3 दिवसीय फोटो प्रदर्शनी के आयोजन काली ले रायपुर म शुरू हो गे हे। अब समाचार विस्तार ले। बीजापुर अउ दंतेवाड़ा जिला म बीते 3 दिन ले सरलग होवत बरसा के सेती नदी नाला उफान म हे। एखर चलत बीजापुर जगदलपुर के बीच सड़क संपर्क टूट गे हे। ए रद्दा म बहत मरी नदी उफान म हे, जेखर ले राष्ट्रीय राजमार्ग क्रमांक 63 म अवई जवई बंद हो गे हे। जिला के छोटे बड़े नदी नाला म पानी खतरा के निशान ले ऊपर बहत हे। कतकोन गांव के जिला मुख्यालय ले संपर्क ह टूट गे हे। इही बीच दोरनापाल दुब्बाटोड़ा के बीच नाला के पानी पुल के ऊपर ले बहे के सेती ए रद्दा म कतकोन घंटा अवई जवई बाधित होय के खबर हे। उहें, दंतेवाड़ा जिला के डंकनी नदी म पुल के ऊपर ले पानी बहत हे। उहें, कटेकल्याण रद्दा म घलो पानी भर गे हे। जलभराव स्थिति के सेती जगह-जगह बाढ़ के हालात बने हे। पुलिस अउ प्रशासन ल अलर्ट कर दे गे हे अउ स्थिति म नजर राखे जात हे। जगदलपुर म सरलग होवत मूसलाधार बरसा ल देखत जिला कलेक्टर चंदन कुमार ह आज जिला के स्कूल मन ल बंद करे के आदेश दे हे। ओमन बतइन कि सावधानी राखे खातिर ये निर्णय ले गे हे। ओती, जांजगीर चांपा जिला म पामगढ़ क्षेत्र के बारगांव म नहर फूटे ले कतकोन एकड़ खेत म लगे फसल खराब हो गे हे अउ नहर के पानी लोगन के घर म घलो घुस गे हे। जिला कलेक्टर तारन प्रकाश सिन्हा के निर्देश म एसडीएम अउ जल संसाधन विभाग के अधिकारी मन ह मौका म पहुंच के स्थिति के निरीक्षण करिन। जिला कलेक्टर ह नहर के क्षतिग्रस्त हिस्सा ल सुधारे अउ फसल ल होय क्षति के आकलन करे के निर्देश दिन। हर घर तिरंगा अभियान ल लेके प्रदेश म तैयारी जोर शोर ले चलत हे। एखर तहत जांजगीर चांपा जिला के जैजैपुर के बरेकेल कला गांव ले भाजपा पदाधिकारी मन ह तिरंगा रैली निकालिन। ए रैली महानदी म नाव ऊपर सवार होके निकाले गीस। इही तरह राजनांदगांव जिला म गौठान अउ स्व सहायता समूह के माईलोगिन मन ह हर घर तिरंगा अभियान ल सफल बनाए के बीड़ा उठाए हे। ए माईलोगिन मन ह तिरंगा झंडा तैयार करे हे, जेला गांव-गांव म बांटे जात हे। बोरीगांव म प्रशासनिक अधिकारी मन के उपस्थिति म झंडा बांटे के बाद जागरूकता रैली निकाले गीस। इही कड़ी म राजनांदगांव म भाजपा पदाधिकारी के एक बइठका घलो होइस। एमा हर घर तिरंगा अभियान ल सफल बनाए म विचार विमर्श करके सबो ल जिम्मेदारी दे गीस। बइठका म बताए गीस कि अभियान के तहत शहर अउ गांव ल कुल मिलाके 75 जगह म कार्यक्रम करे जाही। उहें, अभियान के तहत सरगुजा के दूरस्थ वनांचल पहाड़ी गांव खर्रा नगर में विशेष पिछड़ा जनजाति पहाड़ी कोरवा लोगन के घर मन म राष्ट्रीय ध्वज लहराए गीस। भाजपा के प्रदेश प्रवक्ता अनुराग सिंह के उपस्थिति म आयोजित ए कार्यक्रम ल लेके पहाड़ी कोरवा जनजाति के माईलोगिन, युवा अउ संगे संग बुजुर्ग मन ल घलो उत्साह दिखत हे। इही बीच आजादी के अमृत महोत्सव अउ हर घर तिरंगा अभियान के मौका म सीमा सुरक्षा बल, बीएसएफ, डहार ले 12 अगस्त के अटल नगर नवा रायपुर म वॉकथान के आयोजन करे जाही। एमा बीएसएफ के जवान संग स्कूली लइका, शासकीय कर्मचारी अउ आम लोगन घलो शामिल होही। छत्तीसगढ़ अउ तेलंगाना सीमावर्ती क्षेत्र किस्टाराम के सिंदूरगुड़ा इलाका म माओवादी मन ह रद्दा बने के काम म लगे दू ठिन वाहन म आगी लगा दिस। सुकमा जिला के पुलिस अधीक्षक सुनील शर्मा ह बतइन कि ठेकेदार डहार ले सुरक्षा के बिना ए वाहन मन ल ले जाए गे रिहिस। ए दौरान माओवादी मन ह पोकलेन अउ सिफ्टर म आगी लगा दीन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। सुनइया मन ल बता दन कि आजादी के अमृत महोत्सव पर आकाशवाणी समाचार डहार ले राष्ट्रीय स्तर म राखे जात प्रश्नोत्तरी के तहत आज के प्रश्न हे, वो स्वतंत्रता सेनानी के नाव बतावव, जेखर 31 जुलाई 1857 के सैन्य विद्रोह अउ कोल्हापुर म दिसंबर 1857 के विद्रोह म प्रमुख भूमिका रहिस। ए स्वतंत्रता सेनानी ल ब्रिटिश सेना ह कराची म 11 बछर तक 15 अगस्त 1869 के मृत्यु तक बंदी बना के राखे गे रिहिस। श्रोता मन अपन उत्तर व्हाट्सएप नंबर 8826546262 या ईमेल आईडी amritmahotsavquiz@prasarbharati.gov.in म भेज सकत हे। भाग्यशाली प्रतिभागी ल विजेता के रूप म चुने जाही अउ काली के समाचार प्रभात म विजेता के नाव के घोषणा करे जाही। विजेता ल ई-प्रमाण पत्र अउ सांकेतिक पुरस्कार दे जाही। राज्यपाल अनुसुईया उइके ह विश्व आदिवासी दिवस के पहिली संझा म आदिवासी समाज अउ सबो लोगन ल अपन शुभकामना दीन। ओमन ह अपन संदेश म कहिन कि छत्तीसगढ़ देश के ओ प्रदेश मन म शामिल हे, जिहां करीबन 30 प्रतिशत आदिवासी रहिथे अउ वो मन ल शुरू ले ही संस्कृति, परंपरा अउ प्रकृति के संरक्षक माने गे हे। राज्यपाल ह कहिन कि आदिवासी समाज के शहीद बिरसा मुंडा, वीर नारायण सिंह, गुंडाधुर अउ रानी दुर्गावती जइसन महान लोगन मन ह सर्वोच्च बलिदान घलो दीन हे। विश्व आदिवासी दिवस के मउका म राजधानी रायपुर म दू दिवसीय पारंपरिक खेल मड़ई के आयोजन करे जात हे। ए खेल मड़ई के आज आखिरी दिन हरय। राजधानी के स्वामी विवेकानंद स्टेडियम म आयोजित ए खेल मड़ई म राज्य के 17 जिला के लगभग 700 प्रतिभागी भाग लेवत हे। खेल मड़ई म विशेष रूप ले संरक्षित जनजाति मन के पारंपरिक खेल के प्रदर्शन करे जात हे, जेमा फुगड़ी, गेड़ी, रस्साकसी, मटका दौड़ जइसन खेल शामिल हे। ए मड़ई म तीरंदाजी विशेष आकर्षण के केंद्र रहिस। जनजाति महोत्सव म स्कूली लइका के संग युवा मन घलो हिस्सा लीन। आदिम जाति अउ अनुसूचित जाति विकास विभाग डहार ले करे जात ए खेल प्रतियोगिता म जिला स्तर म चयनित प्रतिभागी शामिल होवत हे। खेल मड़ई सांस्कृतिक संध्या के आयोजन काली रायपुर के पंडित जवाहरलाल नेहरू शासकीय चिकित्सा महाविद्यालय के ऑडिटोरियम म होइस। उहें, विश्व आदिवासी दिवस के मउका म आज के आदिवासी समुदाय के आने-आने अउ अनूठा संस्कृति म केंद्रित तीन दिवसीय फोटो प्रदर्शनी के आयोजन काली ले रायपुर म शुरू होही। संस्कृति विभाग डहार ले आयोजित ए प्रदर्शनी महंत घासीदास संग्रहालय म लगाए जाही। ए प्रदर्शनी के मुख्य उद्देश्य आदिवासी मन के संस्कृति के संरक्षण अउ संवर्धन करना हरय। 75वां स्वतंत्रता दिवस के मउका म 13 अगस्त के राज्य म शहीद मन के परिजन मन ल सम्मानित करे जाही। राजधानी रायपुर म मुख्यमंत्री भूपेश बघेल ह ए सम्मान दिही। उहें, आने-आने जिला मन म मंत्री, विधायक अउ जनप्रतिनिधि शहीद मन के परिजन मन ल सम्मानित करही। हमर तिरंगा अभियान के तहत छत्तीसगढ़ के अइसन जवान, जेखर शहादत सैन्य बल मन म पदस्थापना के दौरान ड्यूटी करत बेरा होय हे, उहें, राज्य म शहीद होय छत्तीसगढ़ राज्य बल अउ केंद्रीय बल के जवान मन के परिजन मन ल सम्मानित करे जाही। अउ अब थोड़कुन समाचार सार म। राष्ट्रीय परीक्षा एजेंसी ह जेईई के मुख्य संयुक्त प्रवेश परीक्षा 2022 बर पेपर 1, बीई अउ बीटेक बर आखिरी अंक घोषित कर दे हे। परीक्षा म कुल 24 उम्मीदवार ह शत-प्रतिशत अंक हासिल करे हे। छत्तीसगढ़ योग आयोग डहार ले रायपुर के टिकरापारा म 19वां निशुल्क योगाभ्यास केंद्र के शुभारंभ करे गे हे। राजनांदगांव म कांग्रेस डहार ले काली के 14 अगस्त तक विधानसभा स्तरीय गौरव यात्रा निकाले जाही। ए दौरान 75 किलोमीटर के पदयात्रा करे जाही। अउ सीमा सुरक्षा बल भिलाई के 167वीं अउ 17वीं वाहिनी डहार ले कांकेर जिला के माओवाद प्रभावित इलाका म पौधारोपण अभियान चलाए गीस। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। बीजापुर अउ दंतेवाड़ा जिला म बीते तीन दिन ले सरलग होवत बरसा के सेती नदी नाला उफान म हे, जेखर ले बीजापुर जगदलपुर के बीच सड़क संपर्क टूट गे हे। हर घर तिरंगा अभियान ल लेके प्रदेश म तैयारी जोर शोर ले चलत हे। एखर तहत कतकोन जगह म जागरूकता रैली निकाले गीस। अउ विश्व आदिवासी दिवस के मउका म राजधानी रायपुर म दू दिवसीय पारंपरिक खेल मड़ई के आयोजन के संग तीन दिवसीय फोटो प्रदर्शनी के आयोजन काली ले रायपुर म शुरू होही। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।